और मन के सबके के जोहार। मैं न्यू ग्लैंड को चाय बागान से बात करके लगी हो उनके बीच में ब्रदर निस्तार। और इस घड़ी रोरे मन देखे के लगी, इस घड़ी हमने मन के न्यू ग्लैंड को चाय बागान का 4 नंबर लाइन ही हो, जे सबसे 4 नंबर के जब पहला लाइन होएला, जे लाइन में लाइन घुसे के लेकिन ई रास्ता के ई रास्ता राजमार्ग के उपयोग करल जाएला। लेकिन देखे के लगी बारिश के वजह से ये रास्ता पूरे तरीके से का हो चुकी है, खत्म हो चुकी है। और यहाँ से गाड़ी के आवे में बहुत मुश्किल है, इवन कोई बाइक में बड़े रिस्की के साथ में जाए के लेकिन रास्ता में। तो तुमने रोरे में देखे सकली जगह में कि जगह ना अगर आगे अगर हमें जाए तो जगह थोड़ी हॉस्पिटल है, तो अगर हमें कोई भी लोगों का अगर हमें लेके जा तो हॉस्पिटल चाहे किसी भी सेवा के लगिन, तो इस घड़ी किस प्रकार से उमन के लिखे जाए पड़ी तो बहुत बड़का एक ठो चिंताजनक विषय है के। लेकिन सबसे बड़का दुख के बात है कि रोरे में देखे के लिए जगह स्कूल भी है, जहाँ बच्चा मन छोटे छोटे बच्चा मन यहाँ आवेन पढ़े के लगिन, जो बिल्कुल नदी के साइड में है, एक साइड में है। और इस घड़ी हम इनकर बीच में देखे के लगी कि हम इनकर यहाँ के 4 नंबर लाइन के कुछ हम इनकर भाई मन यहाँ खड़ा हैं और इसे जे रास्ता के जे टूट जाए है बिल्कुल तरीका से सके देखे के लगे, निहारे के लगे। और इकर विषय में मन में चिंता भावना करे लगी का करल जाए। तो इकर बारे में कई बार हमें इकर बारे में कहल जाए कि शायद 20 जून के 20 जून के बारे में पंचायत ऑफिस में जाके पंचायत के दफ्तर में एकर बारे में जाके बताल जा रहे, लेकिन उमन सिर्फ आश्वासन दे के उमन का कहलन, बस चुप चुप अपन हाथ पे हाथ धर के उमन बैठ गए, बल्कि कहे के बावजूद भी उमन कुछ नहीं कर लेन। तो जन देखे सकेला कि जे रास्ता है जेके मेंटेन करे बहुत बड़का जिम्मेवारी है के आज के डेट में हम इनके चाहे वो पंचायत से कहब चाहे वो मैनेजमेंट कर बागान के मैनेजमेंट कर बात करो, लेकिन इकर में केकरो ध्यान न के का वजह है। यह वजह हम इनके गलती का आई है कि क्या हमें आदिवासी है कि कही के अगर का आज राजमार्ग अगर बिहारी के क्षेत्र में अगर बंगाली के क्षेत्र में अगर कोई अन्य संप्रदाय के बीच में अगर राजमार्ग तो शायद राजमार्ग अच्छा रहता कोई, लेकिन आज हम इनकर अब आदिवासी भाई बहन माने गाँव में रहे गोला माने आज आहन कही कि सारा तमाम चीज़ों के नज़रअंदाज करल जाए। कई बेर प्रधानमंत्री के साथ में भी बातचीत होलक, लेकिन उमन बस आश्वासन दी के ही उमन रख दिलन। कई बेर रॉयल्टी के बहाना करल जाएला, कभी बॉर्डर के बहाना करल जाएला, कई बेर पैसा के बहाना करल जाएला। आखिर ये सारा चीज़ के लगी तो सरकार उमन के सब कुछ करे के लगी है, फिर भी आज काले हमारे आदमी मन इस प्रकार के चीज़ों के सामना करे के लगी। तो ये बहुत बड़का